ओए बप्पा, पेटवा में खोचा मारत हो एकदम मैया। ए मम्मी, पेटवा में एकदम खोचा मारत हो बप्पा, अब ना बचवाओ। हाय गे मैया, कोची होलो कनाई? अभी पढ़ा के आते हैं। केने गेल हजी भैंस मारा के पापा? हिया कन्हैया दारा से बेचैन हो। कनी कोची होले बापा भन जी? आगे मैया गे, आय बप्पा, ई कमरिया बड़ी फाटे था मम्मी। काउची होले रे? लगा के ले आवे थले पढ़ा के, छौड़ा नाय गेला हल्लावे का आज? नहीं गेले हल्लावे। हाँ हे, आज तू पैदले आइली है। आई हो बापा, त तू जानबूझ के न कॉल लेवे जाही। जब तू जाना ही कि हमर ऐसन जान है त फोन करके ओकरा बुलाना न चाही। नहीं जेते हल्लावे? कने है छौड़ा? फोन करके बुलावा ओकरा, ले जेती डॉक्टर वहीं। ई साला भैंस मारा काम ना है। 4 दिन लैलके ले गेले बैठा करके एकदम फूल नियन और 4 दिन में बिसार गेलै। सोठी सोठी ने जरा तेलवा लगा करके हम फोनवा करके बोलावा ही होतो। कन्हू ताश उस खेले ताऊ कहाँ होतो। आप जिस नंबर पर कॉल कर रहे हैं, वो या तो पहुंच से बाहर है या अभी बंद है। कृपया बाद में फिर से प्रयास करें। आई बापा, एकर मोबाइल वो बंद बतावे थी, ती गेले कहाँ? अरे, ओकर मोबाइलवा बंद बतावे था। हम आवायु देखले काने काने हाव तबला देखिया ही एकरा। का भैंस मारा भाई, का बात है? बड़ी लरुआल बैठल ही। ई घड़ी जुगा ना चले था। दो साला गोरका, काहे ला जरल देहिया में नून रगड़े? नहीं तोरा पातन ना हो, राते लूटा गेलिए से। लुटा के नहीं, कैसे रे? अरे कौची कहियो यार, राते गेल हलियो चौहान टोलिया में त देखालियो वहाँ मांग पाती चले था, से हमहू बैठ गेलियो और खेले लगालियो। जे पहले तो 10,000 रुपया जीत गेलियो और फिर जे हारे लगालियो, जे हारते हारते 40-45 हजार रुपया हार गेलियो। एकरी बहिन के हमर और तिया के पेमेंट मिललो हा, से हमरे अकाउंटवा में हलो रखल और सब हार गेलियो। आव का वही से डर से हम मोबाइल उबाइल बंद करके इधर बैठा लियो। आज पढ़ावे गेले और तिया जोरा छोड़ू गेलिए का। साला भैंस मारा, काहे डर से बैठलिए ने और तिया कमाओ, तू खाली बुढ़ावा ही रे। काहे न केने केने से खोद को डीएपी चाहे नौकरी वाला मेहरारू तब पठांगो हो, नहीं तो 2 रुपया के चलते मारल चलता लेने सोने कुतो न कोई पूछता हल। जुगा केकरो होल है रे? ए गोरे लाल, पैसा हो तो 2-4 हजार दे ने यार, कैसा हूँ हम अपन मुड़वा लौटा ले हिया, न तो और तिया जानतो तो एकरी बहिन के घरवा में ढूके ना देतो। हे रे, अरे भैंस मारा, हिया कोची कराई थू थुर मुहा? कन्हैया हुमा दर्द से बेचैन है, काने कोची होले, ले जमी डॉक्टर वहीं। काउची होले बाजी? औ कहाँ ही कोची होला? आज तू ओकरा लावे काहे ने गेनिहल रे पढ़ावा है तहाँ से? उतना दूर से पैदले अइले, कहने का दिक्कत होले से घरवा आकर के लोटे थे। जिमी हाली लेके जाही गड़िया से हॉस्पिटलवा। ले, एकरी बहिन के आपते पर आफत हो। चल चले ना। काउची हो लेके मैं वहाँ चल चल तो बैठाओ तो हाल इस गाड़िया पर ले चल तो। ए बोंगाड़ी, जाओ बेड नंबर 10 वाला मरीज के जरा बीपी चेक करके आवो तो। फी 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 कोची करिएगा सर? सही कहल गेले बहिन के, बहिर बकाल दुनिया अकाल कहा ये आम त सुना इमली। फीफी नहीं रे बोंगड़िया, बीपी बीपी, बी और पी। ओहो, बीपी चेक करे हलो, लावा चेक कर देंगे। अभी तोहरा कोची दिक्कत होलो सर? भाग साला बहिर कोचा, का तू डॉक्टर बनेगा रे? कार आलिए मरीजवा के बीपी चेक करके आओ तो हमर चेक कराए, हम ही मरीज आए। कार आलियो ने 10 नंबर बेडवा पर मरीजवा हाव ने, ओकर बीपी चेक करके आओ। ओहो, 10 नंबर बेड वाला के सर, तो ऐसे कहा ने, आप भी आओ चेक करके। ई साला बहरा के पहले कान का ऑपरेशन करे पड़ेगा, नहीं तो किसी दिन हमरे फंसा देगा। कहेंगे इसको कि जाओ अपेंडिक्स का ऑपरेशन करके आओ, तो ई साला बच्चेदानी निकाल के रख देगा। तनी देखा तो डॉक्टर साहब, हमर पुतोहिया के पढ़ा के अली जे ठीके और अचानक पेट में दर्द उठले जे ठीके न होइत है। अच्छा लेटाइए लेटाइए तो। बीपी तो ठीक है सर, रोगी भी टनाटन बोल रहा, उसको डिस्चार्ज कर दें का? अरे उसको डिस्चार्ज बाद में करना, पहले इनको बुखार और बीपी चेक करो तो। बीपी नॉर्मल है सर, हम अभी न चेक किए, 120/80 बता रहा। साला बेहुदा बहिर कोच तो है या आनर भी है रे, इसको न चेक करे कहें। ओहो इनको बोले सर, अच्छा कर देते हैं। लाइए दीदी हाथ बढ़ाइए तो। कहाँ से आए हैं जी आप लोग? कहना से ही प्रॉब्लम है। Oh, no. आज ही ऐसे होले डॉक्टर साहब, जाते हैं कि 6 महीना के दिन भी चढ़ाला और पढ़ावे जाती हो स्कूल में, लगा पैदल आवे जैसे ऐसे हो गए है का। बीपी तो ठीक है सर, लेकिन फीवर थोड़ा सा ज्यादा बता रहा है। Oh, no. कितना बुखार है जी? देखे 98 डिग्री। अच्छा कोई दिक्कत नहीं है, लीजिए ये वाला टेबलेटवा खिलाइए तो इनको, तबला दर्दिया कमेगा। लीजिए आंटी ये वाला दवाइयाँ खिलाइए इनको। सुनिए आप ही को पत्नी है जी, अभी इस हालत में इनको से ज्यादा काम धाम नहीं करवाइएगा। अभी 6 महीना हुआ है, अगले 3 महीने बच्चे का ग्रोथ होने का टाइम होता है, इसलिए ज़्यादा से ज़्यादा कोशिश कीजिए कि इनको रेस्ट दीजिए और पैदल भी ज़्यादा नहीं चलना है और भारी वजन वाला सामान तो बिल्कुल नहीं उठाना है। ठीक है डॉक्टर साहेब, घर के काम तो नहीं करे देवे, लेकिन सरकारी टीचर है, पढ़ावे जाए में कोई दिक्कत ना नहीं है, गाड़ी से छोड़ देवे था। ऐसन बात है तो मेडिकल सर्टिफिकेट लगा करके 3-4 महीना के छुट्टी काहे नहीं ले लेते हैं? काहे कि इनको रेस्ट के सख्त जरूरत है और जैसे जैसे समय नजदीक आएगा तो और प्रॉब्लम होगा। अगर आगे चल के किसी प्रकार के दिक्कत हो जाता है तो ठीक नहीं न है। ठीक है का छुट्टी ले लेवे की और किसी प्रकार के दिक्कत ना न है डॉक्टर साहेब? नहीं नहीं ऐसा तो कोई अभी दिक्कत नहीं है, लेकिन एगो अल्ट्रासाउंड लिख देते हैं, करवा लीजिएगा ताकि पता चल जाएगा कि बच्चा की स्थिति क्या है, शरीर में पर्याप्त पानी है कि नहीं है। अभी दर्द कैसा है, ठीक हुआ जी? अब कैसन लगा हो कन्हैया, दर्दिया कम लो है? हाँ दर्दिया कम गेलो है। अच्छा वो सब ठीक हो जाएगा, टेंशन नहीं लीजिए। लीजिए इसमें कुछ दवाई लिख दिए हैं, काउंटर पर से ले लीजिएगा और अल्ट्रासाउंड करवा करके रिपोर्ट लेते आइएगा, हम देख लेंगे। पेशेंट को लाने की जरूरत नहीं है। ठीक है आप लोग अब जाइए। कहने के नहीं बेटा सुमन वही गए। Oh, no. कोची का जी? अरे दवाइया लाओ ने फिर पेटवा गड़े लगले। आगे मैया दवाइया ले ले अभी बाजिया वाला गे, सवेरे दवाइया ना खाए लाल जी। अरे दवाइया तो खाते ही सुबह शाम, जितना देरी दवाइया के गैस हो रहा है तो ठीक रहा है, जैसी गैसवा खत्म हुआ फिर दर्द धीरे धीरे बढ़े लगा है। ला पापा दवाइया खा, इतना रोज दवा खाता है ताइयो कुछ सुनत ना हो। चलन मेडिकल पर जांच उच करा देती हो हाल, कहीं कुछ रोग वोग तो ना होल हो? ना उन्हें तो दवाइया खाली से दम 2-3 दिन ठीक खाली गे, जार को न दर्द रहा है, इन्हें आज से देखी ने दर्दिया बढ़े लगले है। अभी 2-3 दिन की आओ है ने दवाइया देखा ये खा के नहीं हो तो फिर जांच करवा दी है। Oh, no. ठीक हो तो का खा के देखिया, हम जाए थे ड्यूटी, नहीं ठीक होते तो जरा गर्म पानी और जमानिया दे के देखिया तो गे। माइया जांच करावेला कहते हैं लो तो साथे चल काहे न गेल है, रोज रोज दवाइया खा कुछ सुनो है ना, वैसी वैसी ज्यादा बढ़ जेतो तो का करवा है? अरे तोरा कुछ समझ में आवा हो, एगो बेटी बेचारी कमा हो से कैसे कैसे घर द्वार चलावा हो, उहुमा काम करा तो डॉक्टरवा इलाज करे के बदल पैसा ना लेता है, फ्री में वो कर देता है। फ्री में ना करते तो आज न कल पैसा लगबे न करतो जी, देखा 1-2 रोज खा के ना सेट करतो तो जाके इलाज करवा ली है। आई कैलाश जी, चांदनी मैडम 2 दिन से पढ़ावे ना आवे थी, अन्ना फोन फान भी कैलथी है, काहे ना पढ़ावे आवे थी, तोरा कुछ पता हो जी? अब काहे ना आवत हती जे हमरा कैसे पता रहते सर, तोहरा से छुट्टी ना लेलका तू होत? नहीं, हमरा कहाँ कुछ कहल थी है जी, अपन मन से छुट्टी मार ले हथी, फिर हमरा आगे जवाब देवे पड़ता है। देखा नाम लेते हाजिर होइए गेल थू, अब वही ने बतैता थू कि का रीजन हले से काहे ना आवत हलथी। Good morning sir. Good morning, आइए बैठिए। कहिए सर, कुछ काम है का? कह रहे हैं न सर, ये हमार पत्नी है। हाँ तो हम कहाँ कह रहे हैं कि हमारा पत्नी है, ये आप ही का पत्नी है। वो बात ना है सर, कह रहे हैं न कि ज्यादा देरी खड़ा रहने और चलने फिरने के लिए डॉक्टर ने मना किया है, वही से कह रहे थे न सर कि इनको 3-4 महीना के लिए छुट्टी दे दीजिए ना। Oh, no. चलने फिरने से मना किया तो यहाँ का दौड़ना धूपना रहता है, बैठ के तो कुर्सी पर पढ़ाना रहता है बच्चन के। आप छोड़ देवल करिए बाइक से, और छुट्टी हुए तो लेके चल जाल करिए। जैसे आप छुट्टी मारिएगा तो आप ही को ना घाटा है जी, पेमेंट फिर नहीं न मिलेगा। पैसा हमको ना चाहिए सर, जिंदगी से बढ़ के है पैसवा, कहिएगा तो हम मेडिकल रिपोर्ट लगा देंगे, लेकिन इनको छुट्टी मंजूर कर दीजिए। जैसे कहा हुआ मैडम, कुछ ज्यादा प्रॉब्लम है, देखे में ठीक लग रहे हैं। है सर वैसा कोई प्रॉब्लम तभी ना कह रहे हैं। जैसे क्या प्रॉब्लम है मैडम, खुल के बताइएगा तब ने, ऐसे छुट्टी थोड़ी मिलेगा, आपको बाकायदा लेटर लिखना पड़ेगा रीजन के साथ। आखिर इतना लंबा समय तक छुट्टी आप किस कारण से लेना चाहते हैं? एकरी बहन की यूहू मास्टर है ने जो एकदम छिन रहे है, एकदम खोल के बतावे का। अरे हम 3-4 महीना बाद पापा बनने वाले हैं सर, वही डॉक्टर बोले हैं कि इनको रेस्ट के जरूरी है, वही से ने छुट्टी मांग रहे हैं 3-4 महीना के। अरे वाह, ये तो खुशखबरी के बात है जी कि हमारा स्कूल में एगो स्टूडेंट बढ़ रहा है। छुट्टी तो हम दे देंगे, लेकिन आप वादा करिए कि अपना बच्चा का नाम यही स्कूल में लिखाइएगा। ऐसा बात करा सर, पहले धरती पर तो आवे दहा, वो यहाँ ना पढ़ता थी तो कहाँ पढ़े जीता थी, तोहरा विश्वास ना हो तो अभी एगो एडमिशन फॉर्म दे दा। Oh, no. अच्छा ठीक है, डॉक्टर साहब मना किए हैं ने, तो आप अपना मेडिकल रिपोर्ट यहाँ पे लगा दीजिए और एगो लेटर लिखिए जिसमें दर्शाइए कि आप कब से कब तक छुट्टी लेना चाहते हैं, उसी हिसाब से ने हम आगे रिपोर्ट करेंगे। ठीक है सर, लेटर लिख देंगे, हमारे पास मेडिकल रिपोर्ट है, ये है, जमा कर देंगे आपको। ठीक है, अभी जाइए क्लास लीजिए, लंच बाकी लिख के जमा कर दीजिएगा। Oh, no. कितना बजे ले छुट्टी होता है सर, दिन भर बैठल रहबे, जरा जायदा ना भी लेटर वो लिखवा देबे। छुट्टी तो 4 बजे होता है जी, अभी 1-2 क्लास लेवे दीजिए ना, लंच होता है 1:30 बजे, फिर लेके चल जाइएगा मैडम के। अच्छा ठीक होता है, 1-2 घंटा में आवायो घूर के। चाचो वाला रिपोर्ट और डॉक्टर साहब के देखानी हल मैया, कोची कहल तुगे? हाँ पापा, रिपोर्टवा देखाइलियो हाल, डॉक्टर साहब कहे था तूने पेट में पेंडिस हो गया, ऑपरेशन करना पड़ेगा। ऑपरेशन करे लगाती ऐसे कहे, सुई दवाई से ठीक ना होते गे? ना मम्मी, डॉक्टर साहब जांचों में देख के कहल थी ना कि इनको ढेर दिन से पेंडिक्स होल था, आप लोग दवा खिला खिला के दवा दिए ध्यान नहीं दिए, और अब ये पाक के दम गोला हो गया है, जल्दी से अगर 2-4 दिन में ऑपरेशन करके नहीं निकाला जाएगा तो आदमी के पेट में फट सकता है, इसके कारण आदमी मर भी सकता है। आय बाप, ऑपरेशन में अब कितना पैसा लगते गे, पूछला ही ना हाल, अब कैसा हूँ करावे ना पड़ता। 20-25 हजार से कम लगतोगे, और सबके ऑपरेशन में हुआ जो देखा नहीं है उतना तो लाग ही जीतो। Oh, no. या भगवान, जितना हरी बीमारी है से गरीब आदमी के दे है, अब 20-25 हजार रुपया कहाँ से लेवेगे? जरी बड़की मैया के फोन लगाईता हल, कुछ पैसा उसा मदद करता है। लगाही तो गे फोनवा चांदनी तर, कहीं कुछ पैसा वैसा मिलो तो मास्टरिया वाला तो देता है। हेलो, हाँ सुमन बोल, का समाचार हो गए? प्रणाम दीदी, समाचार तो सब ठीक है हो, ले मामिया बात कर लेने कहे था। Oh, no. प्रणाम मम्मी, और कहा सर समाचार? सर समाचार कौची कहियोगे, पापा के ले जाके मैया चेक करवेल के पेट गाड़िया वाला डॉक्टरवा घर, अपेंडिक्स का बढ़ गेला, कहे तो कि 2-4 दिन में ऑपरेशन करवा दीजिए, 20-25 हजार रुपया लगे तो कुछ पैसा मिल वे देवही गे। त ऑपरेशनवा करावे कहीं न गे, पैसवा देवे ना। हमहू स्कूल में छुट्टी ले ले हियो, ना होवो तो आवे ही कल ला। ठीक हो बेटा, तो तबीयत ठीक रहा न गे? हाँ, हम ठीक ही है, हमार चिंता तो हनी ना करे जाइए। मैया के कहिए कि पापा के ले जा करके ऑपरेशनवा कराइता, कल हम आवा ही पैसा लेके। ठीक हो, रख। ए पापा, हम नैहर जब हमार पापा के बहुत काश के तबीयत खराब है, वही हमार पापा हॉस्पिटल में भर्ती हथिन। अभी हमार मम्मी हले फोन कर ले। हॉस्पिटल में भर्ती हथु? कौची हो गेले उनका गे? हाल ही बतियलियल हम तो हमरा नहीं कुछ कहल थी। ना पापा, उनकर पेट में बहुत दिन से दर्द रहा हला, त जांच करवाइल के त अपेंडिक्स का बढ़ गेला। त डॉक्टरवा कहे थे कि ऑपरेशन करवा करके निकाले पड़ेगा, नहीं तो बहुत दिक्कत हो जाएगा। ऐसन बात है तो जो हम माई बाप के देखे जाए में माना करवाए। ऐसे भी उनकर बेटा है ये न है देख रेख करे वाला, तो तोहनिए पर न भरोसा है। ठीक हो पापा, ताथुन तो तू ही कहिया जरा धार लेता थी न, तो हम कहबे तो हमरा से खिसिया चाहथी। कौची कहते उगे मनो, माई बाप बीमार है तो देखे न जा सकले है? जो आई तो कहिया ही पहुंचा लेते ना है। का मैडम, कहाँ चला इतना सज धज के? स्कूल में छुट्टी ले ये लेला है? ए जी, जरा चला तो हमरा नैहर पहुंचा दा तो, हमर पापा के बहुत गैस के तबीयत खराब है, से हॉस्पिटल में भर्ती हथिन। आबरी कौची होलो बे? हर घड़ी तोरा कभी मायो बीमार पड़ाओ तो कभी बापा बीमार पड़ाओ। हर घड़ी की तू ठीका ले लेनी है। तोर बहनी कमाई लगबे कैला, ऊ देख रेख नहीं करता। काहे ठीका ना ले रही है तू? बेटा है से भार उनकर बेटवा ना है तो बेटिया के कोई फर्ज ना बना है कि बाप माई के देखिया? ला बता, 20,000 की जरूरत है, के ना जीवत हम जाइए अकेले। ए बहन के लिए चलो चलो, अब ना चलता हूँ। कौची है, कभी 10,000 तो कभी 20,000 तो कभी 25,000। मनो नौकरी कर में हिया पैसा दे हूँ माँ, तोरा 1 रुपया न मिलता हो ना कहीं तोरा जाए ला हो। अगर घर से निकल के ना तो तोर गोड़ काट लेबो, समझ ले। का दीदी, कौची के सोच में पड़ी नी? तोरा कुटुम आवे था तुम तोरा देखेला नी, तोरा तो और खुश होवे के चाहे, त तू सोच में पड़ गई नी। खुशी के बात है के गे, जरा सोची, मम्मी पापा के ऊपर आओ कोई है जे ही से हमनी दोनों बहिनिये नहीं है। तनी गो से पोस पाल के पढ़ा लिखा के बड़ा कर लथिन और जब कमाई लायक हो लिया तो शादी ब्याह करके चलावे ला सोचे हथिन। त तोरा का दिक्कत हो गे? तू जो ने ससुरा, मम्मी पापा की सेवा कर लनी हम ही ने। तू है ही तो आखिर कितना दिन? तोरो एक न एक दिन तो शादी करके चलाइए न देता थुन गे। ओकर बाद सोची, माँ बाप अकेले कैसे रहता थीन? बुढ़ापा के कुछ न कुछ तो सहारा होवे के न चाहिए। इसलिए हमर दिमाग में एगो प्लान चलत है मैया, जेकरा में तू साथ दी है। पलान? कैसन पलान होगे? देख सुमन, लड़का वाला के सामने आज हम एगो शर्त रखेंगे कि शादी के बाद लड़का यहीं रहेगा, नहीं तो अगर हम उनको घर जा करके रहेंगे तो हम अपन पेमेंट वाला पैसा आधा उनको देंगे, आधा माता पिता के देंगे। मंजूर होगा तो शादी करेंगे और नहीं मंजूर होगा तो नहीं करेंगे। देखी, आइडिया तो ठीक हो, लेकिन कुटुमन मनता थुन ताने न, तो मम्मी पापा कहता थुन कि जानबूझ के भगा दिल के। नहीं मानते तो नहीं करबे शादी। आखिर माँ बाप लगी हमने के ना कुछ सोचे पड़तोगे? बेटा ना है तो बेटी के कोई फर्ज ना बना है कि माँ बाप ला कुछ करिए? ठीक है हो, तो ना करिया ही शादी ब्याह। कन कहिया लनी ऐसी रमाही, तोर चक्कर में लगा हमहू बूढ़ी हो जीवा। अच्छा चल चल नीचे, कुटुमन आई होलो होता थुन, नहा उहा के तैयार हो माही। अरे बाबू दीपक, नाश्तावा ले लेनी रे? तेरी दू चार गो आओ कुर्सी के रोज से ले लेती हैं, कन के गो से आवा थी कुटुम्ब। चार कुर्सी है न चचा, आवे दहना बढ़ता थी तो ले लेवे। बिनेसर चचा ही से का बड़ी दूर है, ये तो है। देखी, आइए गेल थी कुटुमन, जो नाश्ता पानी लेके आओ, हम बैठावा ही जब ले। अरे बाबू, लड़की वाला के सामने जरा बेइज्जती ना करवाई है। पढ़ल लिखल लड़की है, नौकरी वाली, जे पूछतो से बढ़िया से जवाब दी है, ना तो जरा सुन में छाड़ देतो। चला ने पापा, टेंशन का ले था, बेटा के बाप हो के इतना डरे वहा। प्रणाम भाई साहेब, प्रणाम करे थियो, आवा ऐसे बैठा। अरे बाबू दीपक, जरी नाश्ता पानी लाओ रे। चला अब नाश्ता पानी होइए गेलै तो बच्चिया के बोलावा देख लेवल जाए। आगे सुमन दीदिया के बुलाओ। सबसे प्रणाम। खुश रहा मैया, बैठ जाना कुर्सिया पर, कितना देरी खड़ा रहबा। देख ला भाई साहेब, यही हमर बच्ची हो, पिछले साल टीचर वाला में नौकरी लगले है। ई घड़ी हमर घर के सारा जिम्मेदारी यही चलावे थो बच्चा। कुछ पूछताछ करे ला तब पूछा, लड़का भी यहाँ सामने हाइये हथी, वो भी पूछ सका हथी। देखी न त लड़की पसंद हाउ रे, कुछ पूछताछ करमी त पूछी न तू ही। लड़की तो ठीक ही हो गए, पूछताछ कुछ ही करियो, ये तो खुद मास्टर नहीं हो, ये तो हमरे पढ़ा देता ना हो तो हनी कुछ पूछी नहीं। Oh, no. काउची नाम हो बेटी, घर के काम काज कर, हाँ खाना उना बनावे आवा हो कि ना? मेरा नाम है चांदनी कुमारी। आप लोग बहू खोजने आए हैं कि नौकरानी खोजने आए हैं? ये क्या बात हुआ, बात करने का एक तरीका होता है, बड़े लोगों के सामने इस तरह से बोला जाता है क्या? तो आप एक टीचर है, क्या सिखाते हैं बच्चों को? ऐसा नहीं है जी, घर के सब काम काज करेला जानती है, ऐसा नहीं है कि आज नौकरी लग गया तो का काम करेला भुला जाएगी। ऐसन बात ना है भाई साहेब, घर के काम काज में बच्चा तो जरिए से हाथ बटावे तैले है, खाना बनाना, जानवर गोरू के सानी पानी करना, घास भूसा ला के देना, ये तो एने बच्चा साल भर से नौकरिया लगले है तो जरी छूटले है, तैयो बच्चा खानवा बनावा है कि। देखा भाई साहब, हमरा ही कोई चीज के कमी नहीं हो, 10 बीघा जमीन है, 2 गो ट्रैक्टर है, 2 गो थ्रेसर है, गेहूं वाला और धान वाला दोनों रख ले हियो। हमार बेटा के बिजनेस से तो फुर्सते न है, बस खाली हमार घर के देख रेख करे वाला चाहिए और 2 टाइम खाना बना करके दे, वही काफी है। Oh, no. नहीं मम्मी, लड़के ऐसे काहे बोले थे, जरूर कुछ बात है, हम एकरा से अकेला में बात करे चाहिए। लड़की तो हमरा पसंद हो बाबू, लेकिन लड़का लड़की से कुछ बात करेला चाहा है त जरी सुन अकेले में एखनी के छोड़ दहा। हाँ हाँ काहे ना, जब लड़का लड़के सामने है आते तो जरा बात विचार मिलल रहा है तो ठीक रहा है। जो जो मैं उन्हें जाके बतिया ले, जो जा बाबू तू। एक बात बताइए, आपका शादी आपका मर्जी से नहीं हो रहा है का? Oh, no. नहीं ऐसा तो नहीं है। क्यों? नहीं, आपका बोल चाल से ही लग रहा है कि कुछ प्रॉब्लम जरूर है। अगर हम आपको नहीं पसंद है तो बोल सकते हैं, कोई एतराज नहीं है। नहीं, हमको आप पसंद है, लेकिन हमारा एक शर्त है। कैसा शर्त है बताइए? देखिए, हम आपसे शादी यही शर्त पर करेंगे कि हमारा कोई भाई नहीं है और हम मम्मी पापा के बुढ़ापा के सहारा बनना चाहते हैं, तो जो हमारा वेतन में से पैसा आएगा वो आधा पैसा हम आपको देंगे, आधा हम मम्मी पापा के देंगे। क्या आपको मंजूर है? वाह, क्या विचार हुआ है आपका, आपका विचार से हम सहमत हुए। अरे माता पिता का सेवा करना तो बेटा बेटी का फर्ज होता है, हमको कोई दिक्कत नहीं है। आप अपने वेतन में से जितना हिस्सा हो सके अपने माता पिता को दे सकते हैं, हमारे पिताजी के पास धन का कोई कमी नहीं है। हाँ तो आप प्रॉमिस कीजिए कि जब तक हमको नौकरी रहेगा तब तक हम अपना वेतन वाला आधा पैसा माता पिता को देते रहेंगे, और जब भी इनको हमारा जरूरत होगा तब हम अपना मर्जी से आते जाते रहेंगे। आप माना नहीं कीजिएगा। Oh, no. अरे हम कुछ नहीं बोलेंगे यार, तुम ऐसे काहे सोचती हो? तुम अपने माता पिता से मिले खातिर हमसे परमिशन लेगी, जब मन तब आ सकती हो जा सकती हो। ठीक है, तब हम आपसे शादी करने के लिए तैयार हैं। साले भर में किया हुआ वादा सब भूल गया, अब हम अपना माता पिता से भी नहीं मिल सकते हैं। मिस्टर चंदन जी, हम आपसे यही पूछना चाहते हैं, क्या आप अपना माता पिता की जिंदगी भर देख रेख करने के लिए ठीका ले रखे हैं? अगर आपका जवाब हाँ है तो हाँ, हम भी अपना माता पिता की जिंदगी भर देख रेख करने के लिए ठीका ले रखे हैं। अगर मेरे बात से आप सहमत हैं तो आप यहाँ आइए हमको ले जाने के लिए, नहीं तो कोई जरूरी नहीं है आपको, हम जिंदगी भर अपना मायके में ही जिंदगी बिता लेंगे। खुश रह बेटी, और दामाद जी नहा तुमैया अकेले नहीं गे? हाँ मम्मी, उनका हम कहलिए तो कहलथिन कि 2-4 दिन बाद चलिए, तो हम कहली 2-4 दिन बाद कोची करे जीवे, इसीलिए हम अकेले चले लिया। और मैया बाबूजी न हथुन के ऑपरेशन में हो गेलै। हाँ गे ऑपरेशनवा हो गेलो, रात भर हलियो वहीं ना, अलियो हे ई घड़ी अभी त खाना बना के देलियो तो दीपकवा ले गेलो। कौन डॉक्टर ही रखले हथिन गे? कैसन तबीयत है पापा के? चल ना त पापा से मिलबे ना। पापा तो ठीक क्या तू गे, ई घड़ी कोची करे जेबी, कल चलिए ना बिहने, खानवा ले ले जीबे, ई घड़ी वाला तो खानवा चलिए गेले, चल तू आराम कर ले, थकल हारा ले ले है। चांदनी, ए चांदनी, खाय ले दे, भूख लगल है। केकरा खोजाई रे, महारानी उड़ गेलो नैहर। नहीं मान लेने गे, बताही तो ऐसा जान है डॉक्टर और रेस्ट लेवल कहल के है, यही के चलते स्कूल में हम ओकरा 4 महीना के छुट्टी दिला दिलिया, और कैसे उड़ गेले बापा के ठेकानवा पर, और आगे चल के कुछ दिक्कत हो जाता तब बापा में ओकर काम देता थी। काम देता थू कि ना देता थू से तू न जनवाही, चढ़ा के माथवा पर रख ले हाइये हही ता। आए रे त कन्हैया काले कहे थे कि हमार बाबूजी के तबीयत खराब हो से हम नैहर जीवो, त हम कहबो कैली कि ऐसा जान हो अकेले कैसे जिमी गे, कहीं यही न पहुँचा ना लेता, त तोरा ना कुछ कहल को रे, अकेले चल गेला। हमरा कहलका ना त हम कहलिया ना कि ना जाइलो कहीं, बहन के ओकर बाप सब दिन बीमारे रहे त हम जिंदगी भर के ठीका ले ले सबके लगौने, हम ट्रैक्टरवा लेके गेली तब ले एने से निकल गेली चुपे आऊ का। अरे बेटा मायवा के बात में कोची रहा, ई तो मुँह फहार हो, कुछ भी बोलत रहा। कन्हैया हमरा से पूछल कहल ना, कहे थे कि हमार पापा बहुत सीरियस हथी, हॉस्पिटल में भर्ती हथी, से हमरा नैहर पहुँचवा दा। बताही तू बेटी हो करके अपन माई बाप के लिए इतना करत है, कल जा कर के अगर हमनी के कुछ हो जीता तो तू अपन माई बाप के लिए नहीं सोच मी रे। अब वो अपन माई बाप के सेवा पानी करे के लिए है तो कहाँ गलत कैल। उ कहना ना कहा है कि हमार बापा बीमार है और मैया बीमार है, बिना बहाना कैले जा है कहियो नैहर। नहीं बापा तो बीमार है ये है गे, हमरो कहे थले त हम काहे नहीं गेलिए कि भाग जेता, एकरा डॉक्टर रेस्ट लेवे कहल के और गेले हुमा सेवा पानी करे त का हाल होता है। का हाल होते से ओकरा से ज्यादा बुद्धिमान तू ही रे, वो अपने मास्टर नहीं है दूसरा के सिखावा है, तो अपन जनवा के ना तिकैता है। जाही कल देख ले यही समधियो के कैसन हती से, ओकरा ले ले यही। प्रणाम दीदी। खुश रह। कैसन तबीयत है पापा? ठीक हो बेटा, अकेले नहीं गे, पहुना नहीं थू। हाँ अकेले अली है, उनका फुर्सत ना हला। कुछ खाइला पापा? हाँ चाय बिस्कुट देलिया सवेरे, डॉक्टर साहब अभी ज्यादा खाना खाए ना कहल थी है। प्रणाम भैया। खुश रह। का चांदनी आज छुट्टी लेके आईने स्कूल से गे? हाँ छुट्टी लेके आइलिए है, डॉक्टर साहब देख लेलथिन, कै दिन रखता अभी? हाँ डॉक्टर साहब देख लेलथी, भोरे दवा सुई लिखाल थी, कहलथी कि 8 दिन के बाद छुट्टी होगा। अभियो पेटो में दर्द करल कर हो जी? दूध बहन के ऑपरेशनवा दर्द हो कि पेटवा दर्द हो से को पता चल हो। कितना खर्चा सुनल को गे मैया, डॉक्टरवा पैसा जुगाड़ हो गेला? पैसवा तो जुगाड़ हो ही गेले गे, 22,000 रुपया सुनल का, अभी दावा भी रुचालता औ का। त कहाँ से लैली उतना पैसवा गे? कहाँ से लेवा, पापा फिक्स के लेलथिन पैसा तो वही वाला तोड़वा दिलिए औ का। हाय गे मैया, त काहे ला उ वाला तोड़वा देलहिन गे? उ तोर शादी ब्याह करे लगी रख ले हलथुन, हम आइते न हलियै। आएगे दीदिया, मैया बापा से बढ़ के सदिया ब्याह गे, इनकर जमा कैल पूंजी हला, जब खानिए के कम नहीं थे त काहे ला जमा कैल थी ना, तोड़वा देलिया। चल ठीक है करनी, ले खाना उना लैलू है झोलवा में, हाँ खा ले तो हनी। मिस्टर चंदन जी, हम आपसे यही पूछना चाहते हैं, क्या आप जिंदगी भर अपने माता पिता को देख रेख करने के लिए ठेका ले रखे हैं? अगर आपका जवाब हाँ है तो हम भी अपने माता पिता को जिंदगी भर देख रेख करने के लिए ठेका ले रखे हैं। अगर आप हमारी बातों से सहमत हैं तो आप हमको लेने के लिए आइएगा, नहीं तो आपका कोई जरूरत नहीं है, हम अपने मायके में जिंदगी बिता लेंगे। बात तो ठीक है कहता है, माँ बाप के सहारा बाल बच्चा नहीं बनेगा तो कौन बनेगा। गलती तो हमारा है ये है, जाते हैं मना के लेके आते हैं। खुश रह बाबू। बाबूजी बाबूजी सुतल हा उठा ने। के है बाबू? प्रणाम बाजी, हम भैंसमारा बड़का पहुना नहीं चिन्हे था। खुश रह पहुना, ई घड़ी आयल है? हाँ अभी अलियो, तबियत ठीक हो? काजी कुटुम बहन के अभी तोहरा टाइम मिला है। प्रणाम भैया। खुश रहा, आवा इधर, बहन के ओकरा काला माथा भुकावे गेला है। प्रणाम जीजा। खुश रहा। काजी सुमान बहनी के ने अथू जी? बहनी ओने आराम करे थे जी, कितना बैठा रहा दिन भर एक ही जगह, ओकरो दिक्कत होवा है। काने हो मिले देने पहले हमरा बहन के कहवन कैल को हमरा अकेले चले लो, हम नहीं इतिहास थे। ऊ का आराम करे थे तुम बेडवा पर जहाँ ने। का मैडम यहाँ ज्यादा आराम बुझा है। कौची करे आइल है हिया जब तोरा हमार बापा मैया से कोई मतलबे ना हवा ता? हमरा माफ कर दे चांदनी, हमरा से गलती हो गलो, हम तो सब चीटी चपाटी पढ़ लेलियो है, हमरा गलती के एहसास हो गलो, चल तू मेरा हिया। हम कैसे तोरा पर भरोसा करियो? शादिया से पहला हूँ तो तू वादा कर लहा और फिर साल भर के बाद भुला गेल है। हमरा सब याद है चांदनी, हमरा से गलती हो गलो, हमरा कम से कम एक मौका तू आओ दे, हमारा आवे वाला बच्चा के कसम कि हमरा साथे तू ना चल में। वैसे काहे बोलते हैं जी, आप गलती मान लिए, मेरे लिए यही बहुत काफी है। चलिए हम आपको माफ किए, लेकिन अभी तक ये सब बात हम मम्मी पापा को नहीं बताए हैं। हम आपको साथ चलने के लिए तैयार हैं, लेकिन चलिए पहले मम्मी पापा से बात कीजिए। ठीक है ता, हम मम्मी पापा के काहे के का डिप्टी छूटे थे जाय दहा, ओकनी के नाने कहनी कि हम छुट्टी ले लिए 4 महीना के। नहीं वो खाने के नहीं कहलिए है। आय मम्मी ता चांदनी के जाय देता हाल, ओकर ड्यूटी छूटे था, भेंट मुलाकात हो गेलै। ड्यूटी छूटल जाते तो हम कहाँ कहती कि ना ले जा, अब कल आईवे कैले है, अभी 8 दिन हॉस्पिटल में रहता थी, घरे आता थी तो ले जी है। ठीक हो तो जा हियो, 8 दिन बादे आइबो आऊ का, कोई दिक्कत ना ने हो? जाने कोई दिक्कत ना है,